जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं रामेश्वरी बघेल। छत्तीसगढ़ विधानसभा परिसर म नवा विधायक मन के प्रबोधन कार्यक्रम ला केंद्रीय गृह मंत्री अमित शाह संबोधित करिन। श्री शाह ह किहिन कि चाहे कतकोन अनुभव होय, फेर हमेशा सीखत रहना ही सफलता के मूल मंत्र हे। अयोध्या म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा काली 22 जनवरी के करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पहुंचे ले पहिली अयोध्या म तैयारी आखिरी चरण म हे। कार्यक्रम ले पहिली धार्मिक अनुष्ठान के घलो आज आखिरी दिन हे। छत्तीसगढ़ म घलो काली कार्यक्रम के आयोजन करे जाही। माता कौशल्या धाम चंदखुरी म पर्यटन विभाग डहार ले रामोत्सव मनाए जाही। मंदिर परिसर म 21,000 दिया बारे जाही। कार्यक्रम के शुभारंभ पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल करही। उहें, लवकुश के जन्मभूमि बलौदाबाजार जिला के तुरतुरिया म घलो काली वन विभाग डहार ले प्राण प्रतिष्ठा समारोह ला भव्य बनाए बर 10,000 दिया बारे जाही। राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म 55 किलो धान अउ 500 किलो चाउर ले भगवान राम के रंगोली बनाए जावत हे। एखर बर 51 झन कलाकार जुरे हें। काली रईपुर म श्री राम जन्मभूमि ले जुड़े 500 बछर के इतिहास के गाथा के प्रस्तुति दे गीस। नवा रईपुर म काली बिहनिया 6 बजे ले रतिहा 8 बजे तक सबो चौक चौराहा म राम भजन अउ राम धुन के प्रसारण होही। आदिम जाति, अनुसूचित जाति विकास विभाग के आश्रम, छात्रावास अउ कार्यालय मन म शंखनाद अउ पूजा पाठ करे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्राण प्रतिष्ठा के मउका म देश अउ प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन लोगन ले अपील करीन कि ये मउका म सब अपन घर म दिया बार के तिहार मनावव अउ दीपदान करव। प्रदेश म जिला पुलिस बल के 5900 ले जादा आरक्षक भर्ती बर ऑनलाइन आवेदन भरे के तिथि 15 फरवरी ले बढ़ा के 6 मार्च कर दे गे हे। अउ प्रदेश म आज रईपुर, दुरूग, राजनांदगांव समेत कतकोन जिला म बरसा होइस। काली छत्तीसगढ़, दक्षिण छत्तीसगढ़ म एक दू जगह थोरकिन बरसा हो सकथे। बादर छाए रही, संगे मध्य छत्तीसगढ़ म बिहनिया ले कोहरा छाए रही। त ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।